आजू अयोध्या में आनंद बधावा हे शुभ बाजन बाजे दशरथ साजू बरियात हे शुभ बाजन बाजे आजू अयोध्या में आनंद बधावा हे शुभ बाजन बाजे दशरथ साजू बरियात हे शुभ बाजन बाजे आनंद कौशल्या रानी आनंद सुमित्रा हे शुभ बाजन बाजे नगर लोक परल हाकार हे शुभ बाजन बाजे नगर लोक परल हाकार हे शुभ बाजन बाजे नगर के सखी सब एली हकारी हे शुभ बाजन बाजे सखी दास मंगल गाय हे शुभ बाजन बाजे सखी दास मंगल गाय हे शुभ बाजन बाजे 10 लाख हाथी साजल 10 लाख घोड़ा हे शुभ बाजन बाजे 10 लाख साजू बरियात हे शुभ बाजन बाजे सब बरियात जनकपुर पहुँचल हे शुभ बाजन बाजे
सब बरियात जनकपुर पहुँचल हे शुभ बाजन बाजे मिथिला में माचे जय जयकार हे शुभ बाजन बाजे आजू अयोध्या में आनंद बधावा हे शुभ बाजन बाजे दशरथ साजू बरियात हे शुभ बाजन बाजे। हमर गीत नीक लागत तऽ चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट जरूर करब।